ए साल पानियो नइ गिरत हे, धान पान होही कि नइ होही, भगवाने भरोसा हे। दू चार पइसा कमा लूँ कहिके बारी के सब्जी लाने हँव, त एको झन गराहको ह नइ दिखत हे। बाबू, बाबू, सुन ना, मोरो बर साइकिल ले देना। मोर सब दोस्त के पास साइकिल हे, मोरे पास नइ हे। रहा ना बेटा, कनिक रुक जा रे, धान पान ला देखन दे रे, धान पान होवत कि नइ होवत तेला रे, तहन लुहूँ बेटा तोर बर रे। आज एको झन गराहक तको नइ दिखत हे, लागथे फेर आज खाली हाथ घर जाए लगही। हे भगवान, कइसे करँव मेंहा, ओतना ओतना लागा बोड़ी हे, थोड़ा बहुत साग भाजी निकलत हे, उहू ह दिखत नइ हे, कइसे करँव? अरे, एमेर कहाँ सब्जी वाला आगे? कहाँ धरे मन ह? लागथे घर वाला सब्जी धरे जइसे लागत हे। चल तो लेना चाहिए एकर मन करा ले। आना भैया, आना गा। का लेबे भैया? करेला हे गा, देसी करेला हे भैया। आना गा। अरे कइसे लगात भाई करेला यार? के रुपया किलो हे? 20 रुपया के मेहनत आय भैया। अरे अब्बड़ महंगा लगात हस यार, थोकन सस्ता कर, सबो ल लेहूँ मैं ह। अच्छा। कम कहाँ कर सकहूँ मालिक, धान पान तो तको होय नइ हे। अब एक ठन इहीच सहारा हे गा, ते कम कर कहत हस, नइ पोसाय मालिक, नइ कर सकँव गा कम। अरे कइसे नइ पोसाही यार, 5 रुपया कम करके देना भाई, घर के थरा यार तुँहर। पानी कांजी त नइ गिरत भैया, ओला तुमन देखतेच हव। अउ ए साल धान होही कि नइ होही, भगवान भरोसा हे। इही त अब सहारा हे भैया हमर मन के गा। अउ बाजार रेट ला तुमन ला कमी म देथंव, तभो ले तुमन कहत हव कि सस्ता करके के, कहाँ सस्ता हो पाही गा भैया, नइ पोसाय गा। कइसे नइ पोसाही भाई, चल दे ना यार, सब्बो ल तो लुहूँ कहत हँव, का नाम लेबे तहूँ, चल सब्बो ल धर के लेगहूँ मैं। आज कोई गराहको नइ रहिसे, अउ ये मोर पहिली गराहक हरय, अउ नइ बिके से अच्छा कुछ पइसा कम मिलही तभो चलही, इही ल दे देथंव। ले ठीक हे भैया, लेग जा गा। अब आइस लाइन में, दे, अब्बड़ लुटथव तुमन ह। कूद तो रे बेटा, कनी जोरन दे रे। ले डाल। ले गा भैया, तुहूँ खुश रहा गा। देसी के करेला हे भैया, ले गा। ए ले, धर पइसा। ले जात हँव, काली अउ लेके आबे, हैं? चल रे बेटा, अब नसीबे म अतके रिहिस रे। चल अब घर जाबो। चल ना, तब बोरा मन ला पटिया रे। चल। चल रे। पापा, पापा, सुन ना, पिज्जा मंगान, खाबो आज। अरे, का बात हे, मोर बेटा पिज्जा खाए के मन लगत हे। हाँ पापा, मोर बर मंगा देना आज। हाँ बेटा, मैं आज ना तोर बर एकदम मस्त वाला, बड़े जान वाला पिज्जा मंगाहूँ, हैं? अच्छा। हाँ पापा, पापा, अतना बड़ वाला मंगवाबे। ले ठीक हे बेटा, ते जा ओती खेल, मैं ना अभी तोर बर फोन करके ना मंगात हूँ पिज्जा, ठीक हे? हाँ यार, चल मोर बेटा कहाथे त मैं मंगा देत हूँ पिज्जा। रुक, फोन करन दे पिज्जा वाले ला। हेलो, सुन ना गा, पिज्जा वाला, आज मोर लइका हे ना, पिज्जा खाहूँ कहत हे, त ओकर बर ना एक ठो पिज्जा लान देते, अउ मस्त धनिया, मिर्ची, लहसुन वाला लाबे, बड़े वाला लाबे। हाँ। सर, सर। अरे, पिज्जा वाला आगे तइसे लागत, चल तो देखन दे जाके। अरे वाह, का बात हे, अतेक जल्दी आ गेस। लान दे मोर पिज्जा ला। अउ वो धनिया मिर्चा लहसुन वाला कहे रहे हों, तेन हरे नहीं, बड़े जान वाला? हाँ सर, उही वाला हरे। लान दे, आज मोर लइका ना बहुत खुश हो जाही। रुक जा एक कने। हाँ। तो पैसा ला तो ऑनलाइन में पटा डरे रहे हों, लेकिन फिर भी ये ले धर, टिप 200 रुपया। तुमन बहुत मेहनत करत हा, धन्यवाद। Thank you sir. ले ठीक हे, अब ते जा। ठीक है सर। चल यार, आज मोर लइका ना बहुत खुश हो जाही। अरे आर्यन, ए बेटा, ए दे रे तोर पिज्जा आगे रे। अरे वाह, मोर पिज्जा आगे। अतना जल्दी? दे मोर पिज्जा ला। ले जा, अबे उड़ा। चल यार, थोड़ा सा टीवी देखा जाए, का चलत हे देश दुनिया, का हाल चाल हे। अच्छा। अरे यार, टीवी में काहीं चलत नहीं हे। चल भाई, न्यूज़ चैनल लगा के देख लेता हूँ। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन देखत हो हमर गजब छत्तीसगढ़िया न्यूज़। तो चलो संगवारी हो, हमर न्यूज़ की तरफ बढ़थन, आप मन ला सुनाथन एक ठो खबर। तो संगवारी हो, आज के खबर ये हे कि हमर देश में फिर आज दू झन किसान मन हा कर्ज अउ ये सूखा पड़े के चक्कर में फिर आत्महत्या कर डरिन। ये हमर मन के लिए बहुत शर्मनाक बात हे संगवारी हो। अरे यार, ये सरकार ह ना किसान मन के बारे में काबर नहीं सोचे? अच्छा। अतना आत्महत्या करत हे भाई, बड़ा शर्म के बात हे भाई। सोचना चाहिए कुछ सरकार ला तको। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, हमर ये किसान वाला वीडियो आप मन ला कैसे लगिस, एला कमेंट करके जरूर बताहू। अउ अगर वीडियो आप मन ला अगर पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक कर दू, वीडियो ला शेयर कर दू, अउ हमर चैनल में आप मन अभी नया नया होहू तो हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू भाई, अउ घंटी के बटन ला दबाए बर झन भुलाहू। संगवारी हो, ये तो रहिस हमर एक छोटे से किसान वाला वीडियो, जेमे दिखायन कि हमन किसान के का दशा रहिथे, कैसे किस टाइप से कर्ज तले दबे रहिथे, ये चीज ला दर्शाए हन। त आप मन एला मनोरंजन के तौर में देखू, हमन ह काकरो भी भावना ला ठेस नहीं पहुंचाना चाहन। ठीक है, त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, टाटा।